कहिले ऐसन काम कइले बड़ा भारी नाम कहिले ऐसन काम कइले कैसे भुलाई बबी मामा के आए हाय कोटि कोटि नाम न बिसरत के आए हाय कोटि कोटि नाम न बिसरत के कोटि कोटि नाम न बिसरत कोटि कोटि नाम न बिसरत नीले रंग फहरतावे लखीमपुर जिला लखीमपुर जिला हाय रन लेडीज कांसी राम जी के लीला नीले रंग फहरतावे लखीमपुर जिला सब लोग याद करे बड़ा फरियाद करे सब लोग बढ़ावेला मिसाना के आए हाय कोटि कोटि नाम न बिसरत के आए हाय कोटि कोटि नाम न बिसरत के कोटि कोटि नाम न कोटि कोटि नाम न बिसरत चौबीस गो तिलिया के धमवाली रहिया लिहले शपथ बाबा साहब जहिया साहब जहिया 24 गो तिलिया के धमवाली रहिया लिहले शपथ बाबा साहब जहिया चारोरी नाम होला चरचा सहरे आम होला धरतिया का साया सामान